भोला पूछला चिड़ैया से कहाँ गइल गौरा मरैया से, कहाँ गइल गौरा मरैया से। भोला पूछला चिड़ैया से कहाँ गइल गौरा मरैया से, कहाँ गइल गौरा मरैया से। कर्मा से पूछे विष्णु से पूछे, कर्मा से पूछे विष्णु से पूछे, पूछेला लक्ष्मी मैया से कहाँ गइल गौरा मरैया से, कहाँ गइल गौरा मरैया से। पूछेला सरस्वती मैया से कहाँ गइल गौरा मरैया से, कहाँ गइल गौरा मरैया से। रामो से पूछे लक्ष्मण से पूछे, रामो से लक्ष्मण से पूछे, पूछेला सीता मैया से कहाँ गइल गौरा मरैया से, कहाँ गइल गौरा मरैया से। कृष्णा से कन्हैया से पूछे, पूछेला राधा मैया से कहाँ गइल गौरा मरैया से, कहाँ गइल गौरा मरैया। पर्वत में खोजे पहाड़ में खोजे, पर्वत में खोजे पहाड़ में खोजे, खोजेला देवघर मंदिलवा ने कहाँ गइल गौरा मरैया से, कहाँ गइल गौरा मरैया से। अलंदर भैया से पूछे नीलम दीदी से पूछे, अलंदर भैया से पूछे नीलम दीदी से पूछे, पूछेला सिसिया में बहिनी से कहाँ गइल गौरा मरैया से, कहाँ गइल गौरा मरैया से, कहाँ गइल गौरा मरैया से। पहला में दया मंगल दूसरा में चर्चा, पहला में दया मंगल दूसरा में चर्चा, तीसरा में गुरु पर नमस्कार। मरैया से कहाँ गइल गौरा मरैया से, कहाँ गइल गौरा मरैया से।